दोस्तों हींअर इन ख़ूबसूरत महफ़िल जो नओं कलाम ॿुधंदासीं जंहिंजा ॿोल आहिनि अॼो कनि यारनि जी ॾिसो यार यारी रही राति हिकिड़ी सुबुह कनि तयारी अॼो कनि यारनि जी ॾिसो यार यारी। तमामु ख़ूबसूरत दोस्तो कलाम आहे। ऐं जो शाइर जेको आहे उस्ताद जलाल चंद जो पाण आहे दोस्तो। ऐं जी शाइरी बि तमामु ख़ूबसूरत उस्ताद जलाल चंद कई आहे, तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी दोस्तो। उस्ताद जलाल चंद जी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर C44 तव्हां ॿुधी रहिया आहियो शाइर शमन अली मलिक ओसपुर कंदकोट वारे जे ताउन सां, जेको उस्ताद जलाल चंद जो सचो पको आशिक़ आहे दोस्तो। अस्सलाम वालेकुम कामरान सिंधी साहब, मुंहिंजा पहिरीं प्यारा भाउ। उस्ताद जलाल चंद जो हिकु वॾो सख़ी मर्दो महिमान नवाज़ो ऐं असांजे अखियुनि ॾिठी ॻाल्हि आहे। जॾहिं बि घर मौजूदु हूंदो हो, जॾहिं वक़्तु मानी जो थींदो हुयो त उहा मानी बानी घरां ईंदी त उहो काठी जो संदल ठहियलु हो, उन काठी वारे संदल ते मानी वग़ैरह भाॼी भाॼी छोकिरा प्लेटूं बिलेटूं खणी ईंदा, माना पंहिंजे हथनि सां मानी कढी करे उन महिमाननि खे ॾींदो खाराईंदो। ऐं मड़ी उन जी उताग ते 4, 5, 8 मड़ी महिमान हूंदा, माना ॿिनि माण्हुनि खे भाॼी ऐं मानी पाण कढी ॾींदो। इहा असां जे अखियुनि ॾिठी ॻाल्हि आहे ऐं असांखे कढी ॾिनई मानियूं भाॼियूं जी महिमान, असां महिमान हुयासीं त असां जेको आहे सो बिल्कुलु उन्हनि जे हथनि जी मानी खाधी आहे। अलाह उन खे जन्नत में जाइ ॾिए, अलाह महिरबानी। दोस्तों वीडियो खे लाइक कंदा कयो, कमेंट्स कंदा कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं ॾिसंदा रहो पंहिंजो चैनल कामरान जानी सिंधी यूट्यूब ते ऐं पेज फेसबुक ते। सुमण सिक विञायो माथ न अचे मूर बाहूं दर्द फिराक जूं मुंहिंजो ॾेह बुझनि पियूं दूर हमली कहिड़ो कनूर जो साजन सुणे कीन की रही रात हिकिड़ी सुबुह कनि तयारी अॼो कनि यारनि जी ॾिसो यार यार अॼो कनि यारनि जी ॾिसो यार रही रात हिकिड़ी सुबुह कनि तयारी रही रात हिकिड़ी सुबुह कनि तयारी अॼो कनि यारनि जी ॾिसो यार अॼो कनि यारनि जी ॾिसो यार यारी पेश कामरान जानी सिंधी। रहियो
ख़िदमत में निसार म्यूज़िक जनरल स्टोर चाय बाज़ार चौक मरो जी तरफ़ खां पेश कई थी। हिन महफ़िल जो नंबर यादि रखंदा जलाल चंद जो महफ़िल नंबर C 44। यार कतरा चून कतुर नची थी चांदे गरीब ते मेहनत कर वसी गुल ते पेशकेश कामरान जानी सिंधी। चुप करे तू जा नहीं तू खड़ा वेदा चुप करे तू जा नहीं तू खड़ा वेदा तो मौला मेलो मोती सा गईदा तो मौला मेलो मोती सा गईदा हर को जवनो सखी नहीं बहार हर को जवनो सखी नहीं बहार।